रब सां जेसि ताणी सचो न थींदे पियो ॾुखनि ऐं तकलीफ़नि में गुज़रंदे मुंहिंजा बचा। खसीस हिकु इंसान खसीस हिकु इंसान जेके केॾी अहमियत थो ॾे। उहो इंसान तोखे चवंदो सुबुह जो तयारु थी वेजांइ, सुबुह जो तयारु थी वेजांइ, फिलाणी जाइ ते हलंदासीं, हेॾे हलंदासीं, होॾे हलंदासीं। रब ॾिसे थो उनजे लाइ टे बि अलार्म ठाहे रखंदे। कॾहिं रब साईं जे लाइ नमाज़ फजर जे लाइ अलार्म ठाहे, हाँ कॾहिं अल्लाह जी नमाज़ जे लाइ फजर जी नमाज़ जे लाइ अलार्म सेट कयां ठाहे न ठाहींदो। एॾी जल्दी में अलार्म रखंदो त मतां मूंखे निंड अची वञे, वरी आरामी मुनाफ़िक निकिरी न वञे, पोइ खाईंदा पीअंदा माखी या अधूरो शरीर ॾींदा। रब शल हिदायत ॾींदव ऐं इंसान रब सां मुख़लिस थियो। रब जी ज़ात जो कसम दुनिया तव्हां सां मुख़लिस थींदी। अल्लाह ख़ालिक़ अकबर सां सचाई रख। जेकॾहिं तुंहिंजा दोस्त तोसां सचाई न रखनि त मुंहिंजो नालो शेख ज़ुबैर अथई। ए इंसान मुंहिंजो सर कलम करे छॾिजे। रब तो चवे तूं मूंसां त सचो थी ॾिस न, रब तो चवे तूं मूंसां त सचो थी ॾिस न। दुनिया कीअं तो मां तुंहिंजे आॾो सची कयां। ग़रीब अमीर छो न थींदा आहिनि? तोखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, छो त उहे इंसाननि में उमेदियूं रखंदा आहिनि, इंसाननि जे आॾो हथु फैलींदा आहिनि। कॾहिं रब जे आॾो हथु फैले, रब जे आॾो हथु फैलनि त अलाह उन्हनि खे अमीर बि करे न। ग़रीब ई रहंदो, छो त उन्हनि जो इंसान खां सवाइ को पूरी नथो करे। रब त जंहिंजी पूरी करे त रब जी ज़ात जो कसम तुंहिंजा नस्ल बि खाए। उहे इंसाननि में उमेदियूं रखंदा आहिनि। जेके इंसाननि में उमेद रखंदा आहिनि उहे ग़रीब ई ग़रीब रहंदा आहिनि। जेके रब में उमेद रखंदा आहिनि, रब जे आॾो हथ फैलींदा आहिनि, अल्लाह उन्हनि खे माला माल कंदो आहे। शल कंहिंखे हिदायत हिन लेक्चर ते मिले। जज़ाकल्लाह ख़ैर, मां सलाम।